हमारे इस चैनल डीजे बालकृष्ण एंटरटेनमेंट ऑफिशियल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। म्यूजिक बाय डीजे बालकृष्ण। बना ले अपन घर बहाली। हमरा भैया के तू हबू छोटकी साली। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। हमरा भैया के तू हबू छोटकी साली। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। चाहे मनावा तोहार नहीं के मानी। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। हमरा भैया के तू हबू छोटकी साली। बना ले अपन घर बहाली। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। अपन घर बहाली, अपन घर बहाली। बना ले अपन घर बहाली। रिकॉर्डिंग बाय डीजे बालकृष्ण स्टूडियो बहेरी। अखिया में कजरा तो हर ढोरी उघारबा, ढोरी उघारबा, ढोरी उघारबा। चले लू ऐसे जैसे हिरनी के चालबा, हिरनी के चालबा, हिरनी के चालबा। अखिया में कजरा तो हर ढोरी उघारबा। चले लू ऐसे जैसे हिरनी के चालबा। ए मोरी रानी करिया ना पसानी। चढ़ल बा तोहर हजा बहानी। चाहे मनमा हमार नहीं के मानी। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। हमरा भैया के तू हबू छोटकी साली। बना ले अपन घर बहाली। बना ले अपन घर बहाली, अपन घर बहाली। अपन घर बहाली, अपन घर बहाली। रिकॉर्डिंग बाय डीजे बालकृष्ण स्टूडियो बहेरी। हंसी नहीं एकरा से राइटर चुन चुन हो, राइटर चुन चुन हो, राइटर चुन चुन हो। राजे सदी बना लेलक अखिया के मुन हो, अखिया